में मथुरा में जन्म लियो, नंद घर मंगलाचार कियो, नंद घर मंगलाचार कियो। यशोदा गोद खिलई राखी, अधर धर फुलड़ी बनई राखी। यशोदा गोद खिलई राखी, अधर धर फुलड़ी बनई राखी। कृष्ण तुम यशोदा के मैया, श्याम तुम बलदाऊ के भैया। के वन वन धेनु चरई राखी, के वन वन धेनु चरई राखी, अधर धर मुरली बजई राखी, अधर धर मुरली बजई राखी। कृष्ण तुम कंसासुर मार्यो, श्याम तुम कंसासुर मार्यो, श्याम तुम भूमि भार उतार्यो। प्रभु विविध शरीरा। परमात्मा पापियों रो नाश करने वास्ते विविध शरीर, अलग-अलग प्रकार रो शरीर धारण करिया करे परमात्मा। जब जब होई धर्म की हानि, बाढ़हूँ असुर महा अभिमानी। राम सा, थारे जैड़ी फुर्ती तो रोडवेज रो कंडक्टर ही कोनी राखे। परमात्मा पापियों रो पाप काटने वास्ते संसार में आया करे। संसार में हाल धर्म डूबो कोनी है तो पाप ही खत्म कोनी है। धर्म भी नहीं डूबो है, धर्म है जणे आ धरती टिकी हुई। और धर्म रे माथे ही अपनी आस्था टिकी हुई है, धर्म रे माथे ही अपनो जीवन रो कल्याण टिकी हुई है। भगवान कृष्ण रो अवतार वेगो। अब जेळ में अवतार लियो, बात ध्यान ऊं सुणजो भाया, के जेळ में अवतार लियो भगवान तो रात रा 12 बजिया और ताला लागोड़ा 3.5-3.5, 4-4 किला रा। अबे बारे कीकर भगवान ने पार करना विना प्रयास जो वसुदेव जी महाराज मन में विचार करियो, भगवान कोई ऐसी लीला हो जावे और वो एक बचियो जको बच्चो पार हो जावे तो ठीक है। और भगवान तो खुद आयोड़ा हा और मैं माया रची, आंधी आवणी हरू वेगी, तूफान आवणो हरू वेगो और बिजलियां कड़कणी हरू वेगी, पाणी री बरसात हरू वेगी। आंधी, तूफान, बिजलियां, लाइटां गिरती और उठे जो बे चौकीदार चौकीदारी करता देवकी रे जेल रे बारे निगे राखता, बेने ठा ही कि आज रात रा बाल बच्चो उनालो जो 100-200 हल्ला लगे जो हेंगा ने नींद आएगी। और वसुदेव जी महाराज ने कोई उड़तोड़ी टोकरी मिली और बे कंस री पोळां रा दरवाजा अपने आप खुलना हरू विया। देखो भगवान आया, जद कंस री पोळ रा दरवाजा अपने आप खुलना हरू वेगा। और टेम कम ही, वण कने टोकरी में डाल बच्चा बालक ने और बारे लेन गया तो यमुना नदी आधी आयगी उफान माथे। बूढ़ा आदमी हा 60-65 साल रा। और यमुना नदी रे में घुसण ढूका तो पगां लेन गोडा न गोडा कमर न कमर है। और चिंता करे, कांई केवे कि यमुना का किनारा, यमुना का किनारा, वसुदेव जी करे विचार। अरे झिलमिल झिलमिल मेघा बरसे, कैसे उतरूं पार। हो, यमुना का किनारा, वसुदेव जी करे विचार। यमुना का किनारा, वसुदेव जी करे विचार। जी करे विचार। रिम झिम रिम झिम मेहा बरसे, कैसी उतरूं पार। जी करे विचार। रिम झिम रिम झिम मेहा बरसे, कैसे उतरूं पार। रिम झिम रिम झिम मेहा बरसे, कैसे उतरूं पार। रेण है अंधेरी होरी, दूर है सवेरा, दनादन बिजली चमके, होए मन न्हेरा। भीग रह्यो है लाला, भीग रह्यो है लल्ला, चढ़ जाए कहीं ना ताव। रिम झिम रिम झिम मेहा बरसे, कैसे उतरूं पार। हाँ, रिम झिम रिम झिम मेहा बरसे, कैसे उतरूं पार। ओ, जमुना का किनारा। नमन किया यमुना को, कदम जो बढ़ाया, आए शेषनाग कीनी काना पर छाया। नमन किया यमुना को, कदम जो बढ़ाया, आए शेषनाग कीनी काना पर छाया। हर एक पैर छूके हो, हर एक पैर छूके यमुना ले रही उचार। रिम झिम रिम झिम मेहा बरसे, कैसे उतरूं पार। हो, यमुना का किनारा, वसुदेव जी करे विचार। रिम झिम रिम झिम मेहा बरसे, कैसे उतरूं पार, कैसे उतरूं पार, कैसे उतरूं पार। यमुना चढ़ी है देखे, देखे त्रिपुरारी, उठी है हिलोर ऊंची बरखा का पानी। यमुना चढ़ी है देखे त्रिपुरारी, उठी है हिलोर ऊंची बरखा है भारी। मैं कैसे गोकुल जाऊं, मैं कैसे गोकुल जाऊं, ये सोच भयो लाचार। रिम झिम रिम झिम मेहा बरसे, कैसे उतरूं पार। रिम झिम रिम झिम मेहा बरसे, कैसे उतरूं पार। रिम झिम रिम झिम मेहा बरसे, कैसे उतरूं पार। यमुना का किनारा, वसुदेव जी करे विचार। यमुना का किनारा, वसुदेव जी करे विचार। रिम झिम रिम झिम मेहा बरसे, कैसे उतरूं पार। रिम झिम रिम झिम मेहा बरसे, कि यमुना का किनारा। वसुदेव जी करे विचार। जी राठी, आपरा गांव रा शेर जी है। हाँ, नी, रेवे तो है, आपणा गांव रा ही है। आपणा गांव रा शेर जी कमल किशोर जी राठी जो हैदराबाद रेवे, बे 21,000 रुपया गौ माता रे खाता में डाल दिया है साहब। पहली 51,000 और दियोड़ा। बहुत बहुत धन्यवाद शेर साहब ने। बेणा परिवार वटे कोई विराजमान वे तो बुलान स्वागत करजो, और नी विराजमान वे तो शेर साहब रे निमित्त में जोरदार ताली बजाई और स्वागत कि भाई आपणे शेर साहब कमल किशोर जी राठी देखो अठूं बारे गया पर उण पछे भी गांव ने और गांव री गायां ने नी भूल्या। हारो दियो भले ही देता जाए, हारो थाने सुथार परिवार रो भी खूब है। ए पौधा भी वार हुणना में एक सुथार परिवार ही लगाया है। पांच एक खेलियां ठाणा भी बनवाई है, 11 लाख रुपया भी दिया है, ट्रैक्टर भी दियो है। बे ट्रोली वाला टाबरिया ही दिया बराव। हाँ, पर अध्यक्ष साहब, आपरे मुंह एक आदमी ने उठाओ और आज शाम तक माने पूरा 108 जोड़ा चाहिए, बाकी चिंता छोड़ दो, वो तो ईश्वर है। 108 जोड़ा और उण साथे साथे आपां एक काम और करांला। मने उम्मीद है, हाँ, आपणे उम्मीद है। मैं उम्मीद रो सागर लेन मारे साथे आया करूं मैं, ठीक है नी? और जिनी आदमी री उम्मीद वे वा पूरी। जमीन ताण भले आवेला, थे होच मत करजो, सब आ जाए, चिंता मत करजो। 10-15 बीघा जमीन, 7, 8, 9 बीघा जमीन नी वे जी, ते कत्ता कई करी। उम्मीद है, मने विश्वास है, जमीन भी आ जावेला। माता बेना निवेदन करूं कि अगर थारे 9 बीघा, 10 बीघा जमीन हो जावे, कितना बीघा? 9-10 बीघा जमीन वे जावे जण थे कई करो कि देखो इतनी बड़ी खुशी वे जण आपां ने एक काम करो कि 108 कुंडी जो होम हवन बणे है ना साहब कुंड, ए कुंडा ने आपां ने जागृत करना पड़ी। जो इन गांव में दियाली दो बार मनी, अबके दो बार दियाली मनी, किकर मनी? के आपणो होम रो तारीख शायद परसों री पंडित जी दियोड़ी है, परसों री है के पहले दिन रात है? परसों 11 तारीख रो जो होम है। नी, मने ठा कोनी, मैं तने क्यों मार लागोड़ी है? आज वो तीसरे दिन है, आज, जण आज गियो, काले ने परसों ही तो कहूं। 2 दिन घटेगा। आज भी घटेगा। हाँ, आज तारीख कितनी है? आज 8 है, जण हाल 9, 10, 11, हाल घणा पड़िया। हाँ। मने तो याद कोनी, मैं तो चूक मारूं, मैं पहली के मार लागोड़ी। चौथे दिन है नी, तो आपां ने अब के बाद डबल दियाली मनावला, किकर मनावला? आपने शायद ध्यान कोनी के 406 साल बाद में हिंदू समाज उठे अयोध्या में अब की बार केस जीतियो और वो केस जीतिया बाद में पहली दिवाली। अब की बार अपन के, थाने ध्यान है कि नहीं है कि अयोध्या में राम मंदिर वालो मुकदमो आपां लोग जीतिया, जीतिया पछे राम मंदिर बनावणो भी हरू वेगो। राम मंदिर बन रियो हो, उठे की तकलीफ नहीं है। तो राम मंदिर बन रियो और उन उपलक्ष्य में अयोध्या में देखो, मैं कोई बीजेपी कांग्रेस की बात नहीं करूं, लेकिन फिर भी आदेश तो आदेश है। आपां लोग तो अठे बैठा हां, आपणे मुख्यमंत्री जी एक अब की बार आदेश निकाल दियो, भाई अब के फटाका नहीं छोड़ना। हालांकि लोग फटाका ही छोड़ इन हगला काम ही हो जाए, हेंग काम हो जावे। पर अपनी सरकार रो कोई आदेश है तो आपां निश्चित रूप में पालन भी करां, क्योंकि आपां ने नॉलेज कोनी हो सके कि भाई बे आपणा हित में फैसलो, भाई नोटबंदी ने भी आपां सहन करी, कोरोना ने भी आपां सहन करियो। हो सके आपणे गहलोत साहब जो ऑर्डर काढ़ियो आपणा हित में वेवे। तो के कोनी आपणे कई वे ऑर्डर काढ़ियो तो आपां के आधा अधूरा ही छोड़ां, वे जेड़ो ही काम करां, लेकिन सरकार रा नियमां रो पालन भी करां। लेकिन जो आपणे देश में अब की बार जको दीपावली है नी सा, इण दीपावली में भायां एक चीज ध्यान राखजो, सिर्फ आ मत राखजो कि आ दीपावली आपणे जको सामान्य दीपावली नी है। आ 400 और कितना ही साल बाद में आ दीपावली आई है, जिण टाइम आपणो देश में आपणा भगवान राम रो मंदिर रो जको झगड़ो चलतो जको आपां जीतगा, और जीतिया बाद में लोग घणा ही है जको टेटाड़ करिया, लेकिन उण बावजूद भी जको आपणो मंदिर बणनो हरू है। नींव भी दे दी अगर आपने ध्यान रखो, बण रिया है, जोरदार मंदिर बण रिया। तो उण मंदिर उपलक्ष्य में अब की बार आप है नी, ए प्रजापति। और एक चीज आपने और सिखाऊं, थाने एक चीज और सिखाऊं के बारला दिया मोमबत्तियां मत लगाओ, आपणा गांव रा प्रजापत कुम्हार जको बणावे बे दिया लगाओ। बारे मजूरी क्यों देवो, गांव री मजूरी? जोधपुर में जावो, जो बे जाजा लड़ियां बे उठी ले, बे रंगीन दिया ले, रातो रंग थे ही कर दो कनी, आपणे गांव री मजूरी बारे लोगां ने मत दो। अरे थे एकला ही करो सा पटवारी जी, थे कोई मान लो हेगला, मूं दो चार जणा लिया वे बेने तो बताऊं। हाँ। पूरा गांव ने निवेदन है, अबके दिया 10-10, 20-20 नी करना है, अब की बार दिया 101-1 दिया आपणे गांव में करना। घर घर में यूं लेणा लगा देणी दिया री। लेकिन उणूं पहली एक चीज और है जको आपने बताऊं कि जिण दिन आपणो होम वेवेला, आज ही तैयारी कर लीजो। नवड़ा दिया तारा है, तारा जो कोई तकलीफ कोनी। आपणे तो पुराणिया दिया मटकी में ऊपर पड़िया डागला में थाने चाहिए। बे दिया सब रेडी कर लीजो। और कथा जिण दिन पूरी वेला, एक दिन पहली जिण दिन होम वे नी, होम आळे दिन शाम रा 108 कुंडा ने जितना भी कुंड है, एने माथे आपां दिया करां अठे गौशाला में। और गौशाला में दियाली मनावां, गौशाला में दियाली मनावां, ए सब कुंड है, जितना भी कुंड है, एण माथे दीपक लगावां, 11-11 दीपक हर घरूं लेर आवां। और बीं में देखो, थाने कई तकलीफ कई है। अबार आज जाओ जणा आज ही जको दिया रेडी रेट कर लीजो, 2 दिन में 11 दिया तो होद लेवो, और 11 दिया ला जा, 11 बत्तियां कर लीजो, ठीक है नी? और यूं हुगन रूपी तेल तो थे थाणो घाल लिया जो, एक पीपो तेल मैं अबार थाणे 2 मिनट में एक जणा को मंगा दूं, पूरी बस्ती री, इण गांव रे में गौ माता री दियाली मनावां जो एक पीपो तेल कुण दे सके? ऐसो भाग नी मिले जो बस्ती बाबा आई को पीपो तेल रो नाट बोलते, इतनी टाइम नी लागे। हाँ, नाम लिख लो। एक पीपो तेल आएगो अने यूं थोड़ो थोड़ो आपणे घरूं लाणो। अब देखो दिया थे लियावो, लियावो, बत्तियां थे लियावो। और तेल थे लियावो ने एक पीपो बा काकी लार दे दियो। अब लार बची तूलिया ने पेटी, तो इतो तो फर्ज मारो ही बणे, माचिस मारी तरफ। हाँ, थाने उणो कारण है कि थे गांव रा तूलिया लगावण रो धंधो मत करो। बंदी गृह में जन्म लिया रे, पल भर वहाँ नहीं ठहरा। टूट गए सभी तारे सो गए, देते थे जो पहरा। टूट गए सभी ताले सो गए, देते थे जो पहरा। आया अंबर से संदेश, मानो बात। लीला तेरी तू ही जाणे, लीला तेरी तू ही जाणे, के लीला तेरी तू ही जाणे। बोलिए द्वारकाधीश भगवान की। माता बहना ने निवेदन है, वो जो महीनो है ना, वो कार्तिक रो महीनो है। और आपने ध्यान है, कार्तिक रो महीनो बड़ो महीनो बाजे, बाजे। और दान पुण्य रो दो ही महीना घणा, यूं तो दान पुण्य 24 ही घंटा करनो चाहिए, लेकिन बैसाख रा महीना में, कार्तिक महीना में आपां दान पुण्य भी हलो करो। उणी प्रकार कार्तिक महीना में होमड़ा में बैठनो कोई छोटी मोटी बात नहीं है। और खर्चो कांई मांग्यो मैं थाकूं? थाने बार कियो हूं कि 1100, 2100, 5000 देजो जण तो कांई मान लो मन में थोड़ा मोटी जाए। थे भाया होमड़ा में लिखा हो तो इन स्थान पतिदेव भी अठे है जको गौशाला में आ जाइए एक बार, एक दिन छुट्टी ले ले, मैं ही वेन देख लेवां सा केड़ा के। हाँ। अरे वो पछे री बात है सा। गौ माता रे वास्ते 5 बीघा जमीन, 5 बीघा जमीन गौ माता रे वास्ते। और अपना मैं थाने कियो नी, दियाली री तैयारी कर लो। और जे थे तालियां हाथ री बजाता हो तो हाथ भी कई करवा सको। पांच तो आयगी है, 4 बीघा जमीन पहली में, मैं नाम भूल गो भाई साईं, तो ओम जी नाम होनी मेघवाल। ओम जी मेघवाल री 5 बीघा जमीन, 4 बीघा जमीन और 5 बीघा जमीन गौ माता रे वास्ते और आयगी है। जोरदार तालियां बजाई दो। वीवी 9 बीघा और 2 बीघा हाल बढ़वाओ। हो मैं निकला, मैं निकला झोली लेके जलमलिया, जो साला आया, के जमीन लाया, जो साला आया, के जमीन लाया। मैं निकला झोली लेके, निकला झोली लेके, रस्ते पे, सड़क पे, जो साला आया, जमीन लाया, जो साला आया, जमीन लाया। देखो, अरुण जी, छेती रो ध्यान राखजो, आनिये थाने दो बार थूकनो पड़ गया। 108 मुंडू हल्लो भी बणावणो पड़ सके ई काम है। 108 तो थे महाराज। हाँ, 6 फुट री कमो कम डिस्टेंस राख देजो ताकि लारूं कमर मोड़ नहीं पड़े। एना मोरा में ठण लई बापड़ी तो थाने दे 20 रुपया री मजूरी छे। हाँ, मोड़ी बांधो तो 10 रुपया ले पड़ो, बस्ती मिश्री रूपा करे। कोई तकलीफ नहीं है। और धन्यवाद है गांव रा बूढ़ा बुजुर्गां ने जको ऊभा वेवे ने पाणी पावे, बहुत बहुत धन्यवाद है बापू जी। नवोड़ा कोई मत उठजो भाई, जब तक थारो ब्याव नहीं वे, जब तक धंधो मत हीकजो। हाँ, थाने सोगन भाई। मौज वाला पामणा आशीष लिया लो। अनी नवोड़ा कोई खड़ा मत वेजो, क्यों थारो जब तक ब्याव नहीं वे, थे कान खड़ा वो, थाने काई कर दे। बैठा बाबा, थोड़ो ध्यान करो टाबरा बच्चा। ए आपणा दादा, परदादा, पूजा। ओ भाई, पइया नो ध्यान राखजो। अरे एक बात और कहूं, थे पइया वाले में आवो नी जण थाने एक एक दो दो यूं करबो करो जो थाने ये पग में कासा दिन में कोरोना उन ब्याव शादी है कोनी भाई आ जाए। ये हंसी हंसी बोलिए, ये मीठी मीठी बोली, अरे बातड़ तारिये जासी दिन झाड़िए, हंसी हंसी बोले। प्यारी प्यारी बोली बातां करे जासी। बिणजारिये, ओ गुणगारिये, हंसी हंसी बोली, प्यारी प्यारी बोली, बातां रह जासी। ओ म्हारे सौदागरी मत जा। ओ, म्हारे परदेसी मत जा, परदेसी मत जा, अरे बातां थारी रह जासी। बिणजारिये, हंसी हंसी बोली, प्यारी प्यारी बोली, बातां थारी रह जासी। वाह, वाह। एक बार हमारे बीच देवाराम जी के लिए जोरदार तालियां, सुंदर ढोलक के साथ में संगत, और विशेषकर साउंड के लिए और भी जोरदार तालियों के साथ स्वागत करें। 1100 कहणा है, खाणा है तो गायण है। अच्छा, मैं तो ये बामण गाय हीरकी मानूं सा, देखो। नहीं आई तो क्या जाण के हाथ में आटो कटला। रेखा पप्पूराम जी गुर्जर री तरफूं गौ माता वास्ते 1100 रुपया, जोरदार ताली सा स्वागत सा, बहुत बहुत साधुवाद। और साथ में ये पटिया आवे सा छीणा, आपां ने वैसे छीणा चाहिए, 200 छीणा चाहिए। कितनी छीणा चाहिए? और बायां कितनी बैठी हो? हमारे पंडाल में बायां कितनी बैठी हो? एक छीण आपकी गौशाला में सरकार, मतलब जो गाड़ी लान अठे सीधी पैड़ी पूगती करे, एक छीण 700 रुपया में पूगे, 10 फुट की। आपां ने होलसेल में लेण आवां जणे 11 फुट री छीण है जको अठे पूग जाई 700 रुपया में। क्यों काले छीणा वाळा हूं बात करी, जणे कि सा यूं तो 700 रुपया लागे छीण का, 10 फुट की का। अच्छा, 51,000, 51,000 रुपया, गौ मात की। 51,000 रुपया घेवरराम जी, पप्पूराम जी, ओमाराम जी, श्याम जी सन ऑफ श्रीमान चंद्राराम जी। आगे कांई लिखण से, डोकिया है? विश्नोई परिवार है। हाँ, घेवरराम जी, पप्पूराम जी, ओमाराम जी, श्याम जी सन ऑफ चंद्राराम जी, डौकिया परिवार की तरफ से 51,000 रुपया गौ माता के लिए, जोरदार ताली से स्वागत, बहुत बहुत साधुवाद, वंदन, अभिनंदन, बहुत बहुत धन्यवाद। वो हॉल बनायो जको है, बहुत बहुत जोरदार ताली से स्वागत, वंदन। और साथ में निवेदन, थे बायां मन में विचार करता होला कि आ 5 बीघा जमीन महाराज बोली जको फर्जीवाड़ो ज करियो कि वाकई में कुण बोली? थाने नाम बताई दूं, आ 5 बीघा जमीन कुण दीवी है? आ 5 बीघा जमीन दीवे मुन्नी देवी उर्फ मोहनी देवी, स्वर्गीय रामनारायण जी सुतार, झालामलिया, हाल निवास जूनी बागड़ जोधपुर। ए आपरी खसरा नंबर 402 रे मांयूं 5 बीघा जमीन गौ माता वास्ते दी है। खसरा नंबर हमें बता दो। ए टंकी लागोड़ी है और लोह की स्टैंड बनाई, आ टंकी लगाई है, पांच खेलियां बनाई है, ए पौधा लगाया है, 11 लाख यानो परिवार इज दियो है और वो ट्रैक्टर ही अठूं ही आयो है और आज गौ माता रे वास्ते 5 बीघा जमीन और है जको सुनार परिवार दे दी है। एक निवेदन करूं बस्ती वाळा, म्हारी मानता हो तो एक निवेदन करूं, इण सुतार परिवार ने संरक्षक आळो साफो पहराई दो, बैंड बाजा बजान। और जो सुतार परिवार है, कांई सा वाजिब है कि नहीं है? थारी बस्ती वास्ते लिया दिया ऊभो है। और सर्वसम्मति हूं जयकारो कर और सुतार परिवार ने बुलाए और संरक्षक आळो साफो है जो सुतार परिवार माथे पहरा दो, भाई, वाकई में है जको म्हारी बस्ती में वो काम करियो है और आपने मैं इण गौशाला संरक्षक बनाऊं। आज हुणना मायने डॉक्टर साहब पधारी हैं? आई डॉक्टर साहब पधारी। बुलाओ, डॉक्टर साहब ने बुलाओ। आप लोगों ने एक निवेदन और करूं मैं, आज सुरदास जी को आ सके, एक निवेदन और करूं मैं, खुला शब्दां में निवेदन करूं ताकि घुमा फिरान कोई बात नहीं करनी पड़े। आज जको कथा है, आपणे कथा चल री है नी सा, इण कथा में ऊपरलो पालड़ो 3 लाख रो, नीचलो पालड़ो 2.5 लाख रो। इण टेंट रो खर्चो लागी, इण स्पीकर वाळा खर्चो लागी, जनरेटर में गांव रा लाला तेल भरावे इण खर्चो लागी। ए बारू दो और करण वाळा ढोलक पेटी स्टेज बस लगे, इण सब रो खर्चो लागी। कमूं कम 2.5 2.75 लाख रो इण गौशाला, इण कथा रो खर्चो है। अगर आपरे मांयूं कोई भी सज्जन, आपरे गांव री आ पहली कथा है, अगर आप चाहो कि भाई म्हारा गांव में गौशाला है जको पइया, आपां तो थोड़ा भेळा वियोड़ा पइया है, ए पैसा खर्च नी कर और गांव में एक दो आदमी ने खड़म जी उठूं है सा, चंद्रराम जी बादशाह पधारियोड़ा है, आप आ जाओ और आपका जोरदार तालियों के साथ में स्वागत। दो पट्टी, दो पट्टी तेजराम जी सिरान। और निवेदन करूं, आपरे गांव में एक जणो भाई अध्यक्ष जी, डायरी ले और एक अलग डायरी लेन भेजो ने बायां जको पट्टियां बोली है, दो दो, दो दो पट्टियां, राम सा थोड़ा ऊपर पधार जी, सब दीजो। दो दो पट्टियां बोली जको सबरा नाम लिख लो। और बायां एक पट्टी रा 700 रुपया है, दो पट्टी रा 1400 रुपया है, लेकिन अगर पूरी बस्ती रे बायां तेवड़ लेन 100-150, अरे एक मिनट साहब, बायां केवे मैं पट्टियां तो काले दे दूं, पण सीमेंट बिना लगाओ केणूं, जो पहली सीमेंट बोलवाड़ो के। इण चक्कर में चूंटीजोड़ बैठी है। क्या पहली मिनखां कनूं 50 कट्टा सीमेंट बोलवाड़ो के गौशाला में सीधो सीमेंट को दान। जको पांच जणा 10-10 कट्टा दे दो है भाई, के मैं थाने 100-200 पट्टियां टेक देवां। अब अठूं थां में कुण है जको 10 कट्टा री बोवणी करावे कि मना 10 कट्टा गायां मैं देऊं? बेन बेटियां तो सटाक सटाक हाथ ऊंचो करे, लेकिन मिनखां तक हाथ ऊंचो नी करे, कई थारे कई ओ काम ऐसा। 10 कट्टा सीमेंट तो हाँ अठूं आएगी मंच माथूं हीज। और कुण देवे सा? आ 10 कट्टा सीमेंट, आ 10 नहीं, दोनों हाथ ऊंचा करो बापूरा। 10 कट्टा सीमेंट। जगसा, ए बे चश्मा वाला भाई सा। गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। 30 कट्टा सीमेंट वेगी, दो, 20 कट्टा और चीजें, 10 कट्टा सीमेंट री दो, एक जणो और 10। 20 कट्टा री मेहरबानी और कोई कर दो। 5-5 कट्टा भी दे सको। ए 10 छोरा बैठा जको मिलन एक एक कट्टो भी दे सके, 300 रुपया में कट्टो। 10 कट्टा बगजीरा, तो ही 10 हाल पूरा, 10 चाहिए और 10 कट्टा, 10 कट्टा और चाहिए, 50 कट्टा सीमेंट हो जाएगी। अरे पण म्हारा 60 सही थे तो भले बोल दो, कई काम आए। टोटल 50 कट्टा सीमेंट भाया वेगी है। अबे थे जको भाया टीको जको दो दो, दो दो, दो दो, दो दो, थां हाथा जोड़ी है, थाने हेंगा ने दो दो पट्टियां सीमेंट दे दो, जको आपणे गायां रे बढ़िया छिया हो जाई। देखो, अबार एक दिन बे बादशाह बूढ़ोड़ा थाने सकतो भाई नाम है, बे एक दिन कियो महाराज, थोड़ी सी सर्दी गर्मी बरसात हूं गायां ने तकलीफ रहे, जो एक हॉल बणावां। हॉल में आपणे दो गाडर लागी, जो एक गाडर तो भगवान की कृपा हूं एक जणा आपणे कोई दे दी हुई है, और एक गाडर मने विश्वास है मैं अठूं गया पहले थाने बळकार दूं। दो गाडर रही और उन माथे 100-200 छीणा छड़ जाए तो गायां हुक पाई और गौ माता रो बेड़ो पार वे जाए। और एक हॉल आपणे विधायक साहब चारा गोदाम आपणे बणावे जाए तो गौ माता रो खासो बेड़ो पार वे जाए। 9 बीघा जमीन भी वेगी है। आपरो 51,000 रुपया चंद्रोबार परिवार और साथ में 10 कट्टा सीमेंट भी है। आपका बहुत बहुत साधुवाद, धन्यवाद। और साथ में वो भी निवेदन कि आ जो गौशाला है इने खूब अच्छी तरह आप संभालो, नहीं एक बार पैर लो पछे आगे देखी लागे। राम सा, एक पेन डायरी लो और अठी तो सीमेंट आई जको नाम लिखो, बेन सीमेंट वाला मन स्वागत। और इने जीमने वास्ते कोई भोजन वगैरह दो। माँ एक परात में सामान ले रही और शंकर भगवान ने देऊं जिण टाइम ढूकी तो माँ शंकर भगवान केवे, माँ, ये सब चीजां लेवण वास्ते मैं नहीं आयो। तो मैया केवे, तो महाराज कई छे जेवे? हे माँ, मारे हुणना में आई कि थारे एक घर में बहुत बढ़िया फूटरो टाबर जलमियो है। हे गांव रा बीने देख देख कर लाड कर जावे तो मारे ही साधु हो, मारे जचगी। उन्हें कियो कि मैं शंकर भगवान हूँ, मैं ही थारा बेटा रा दर्शन करूँ। और कई के देखो, जीव समान दाता नहीं, विपद निवारणहार। लज्जा मोरी राखियो। भाई, इन वचन लो, भाई, वचन ले लो। नंदी के आशीर्वाद, नंदी के आशीर्वाद। ऊंचे ऊंचे देखो पर्वत है। इन बच्चों से मत दुख पड़े, मैं तो देखो। ऊंचा है तेरा धाम। और छेटी कर लो। कैलाश के निवासी भोले, तुझे करते हैं।